दाई हो, मैं आलू चना ल नइ खांव। हाँ मोर राजा बेटा, मैं ह तोला आलू चना ल नइ खवांव रे, तोर बर मछरी मंगवावत हंव। ए बाबू गा, थोकन बड़े बड़े मछरी लानबे, छोट छोट ल झिन लानबे। तुमन तो महतारी बेटा दुनों झन मोला बेच के खाहा रे सारा हो। बाह रे निपोरवा, नकटा कतर के। ओ नरवा कती डबरा म मछरी ल टमर के पकड़ के लाबे। अउ का ओमा पैसा लगे न कौड़ी। अउ हमर बाबू धरे हे लौड़ी। अरे तैं तो चुप्पे रह रे सारे भोभला, नहीं त तोर जेतका दांत ह बांचे हे ना, तेतका ला साबर म अटेस के टोर दहूं साले। देखत ह संगी हो, ए जम्मो गरुवा के गोबर कचरा ला फेंके हंव, अउ एदे 8 गला ह बज गे, बासी खाए के बेरा हो गे। का बतांव जी मैं ह तुमन ला, ए सारा डौकी ह एक ठाड़ी काड़ी नइ करे निपोर के ह। मोर मन ह तो करथे कभू कभू बलदे के रतिस ना तेला बदल डारतेंव कहिके। फेर मोर ओतका अच्छा किस्मत कहाँ कि डौकी ला बदल डरंव। तेकर ले जात हंव सारे ला बासी ल खाहंव दमोर के। ये ले, ले देख, बासी खाहूं कहत रहेंव ते सारा डौकी ह ताला फइका मार के रेंग दे कती डहर। अरे कती डहर मर गेच रे सारा डौकी, एते खुद कराय म चिटपोट घला नइ करत हच। तोला काय हो गे? मार मेरे मेरे नरियावत हच, बोकरा कस। अबे सारा डौकी, 9 ह बज गे, बासी खाए के बेरा हो गे, त नइ चिल्लाहंव रे। अई, काला खाबे? मैं ह तो कछु रांधेच नइ हंव। हत रे सारा डौकी, एसने मेको हाथ धर दंव तइसे लागथे। एतेक जुहर ले का करत रहे रे? त कछु काही रांधे कूटे नइ हच। अई गा, ओ बनचुकरू टूरा संग ना लूडो खेलत रहेन, लूडो। वाह रे सारा, तुंहर महतारी बेटा के लूडो खेलई अभी ले बंद नइ होए हे। त खाली टाइम म काय करबो गई, लूडो नइ खेलबो त? कही ह खाली टाइम रे सारे, भात बासी रांधे नइ हच, अउ खाली टाइम म करत हच। घर मुहा साग पान है नइ हे, त काला रांधहूं तहीं बता ना। वाह, कइसे नइ हे वो? बोरी के बोरी सारे ल आलू चना कुढ़ाए हवय घर म, ओला नइ रांधते? मोर निपोर नइ रांधंव मैं आलू चना, रात दिन उही चुही ल खा खा के मुंह म फोरा पर गे ते ह। ले बता भला, घर म आलू चना के खेती करे हन, त आलू चना ल नइ खाबो त का आने चीज ल बिसाबो रे, हैं? जा रांध तैं आलू चना। मोर निपोर नइ रांधंव मैं ह, खाली आलू चना ल देख पाए हवच। जा कोनो कती ले मछरी कोतरी लेके लाबे। चुप साले, सोच बजा आलू चना रांध। अये, कहाँ हे छूतहा मेर झपाए बर आगे हंव दई? त जा ना रे सारा, भगा जा। एक झन लोग लइका आगे हे तेकर ले, नहीं तिही मेर खन के गड़िया के चल देतेंव तोला। ले त रे भइगे, मोर मती ल झिन खा तैं ह, का साग खाबे तेन ल बता। ये दे कालीचे जुहर के बात ए, ओ पड़ोसिन के डउका ह खेत कती गए रिहिस हे, ओही कती ले अब्बड़ कन मछरी पकड़ के लाइस हे। त तोर कहे के मतलब महूं जांव मछरी पकड़े ला? हाँ, जा। दाई हो, मैं आलू चना ल नइ खांव। हाँ मोर राजा बेटा, मैं ह तोला आलू चना ल नइ खवांव रे, तोर बर मछरी मंगवावत हंव। ए बाबू गा, थोकन बड़े बड़े मछरी लानबे, छोट छोट ल झिन लानबे। तुमन तो महतारी बेटा दुनों झन मोला बेच के खाहा रे सारा हो। बाह रे निपोरवा, नकटा कतर के। ओ नरवा कती डबरा म मछरी ल टमर के पकड़ के लाबे। अउ का ओमा पैसा लगे न कौड़ी। अउ हमर बाबू धरे हे लौड़ी। अरे तैं तो चुप्पे रह रे सारे भोभला, नहीं त तोर जेतका दांत ह बांचे हे ना, तेतका ला साबर म अटेस के टोर दहूं साले। तहां पर रबे असने बिना दांत के। बाह रे गरकट्टा डउका, तोला मछरी पकड़े ल जाय ल कहत हंव त सोझ बाय जात नइ हच, अउ लइका ल इहां तनिया तनिया के चमकावत हच। हाँ हाँ जावत हंव रे सारा फदामा, जादा चिल्ला झिन। कती डहर के पंडित ह मोर हाथ देख के एकर संग लगन कराय रिहिस रे भाई। 36 गुण के एको ठक गुण ह तो मिलतिस, मोर तो किस्मत फूट गे गड़ौना जग बिहाव करके। चुप जा दाई, चुप जा वो। बाबू ह मछरी लाही त खाते खाबो। हाँ बेटा, तोरे से तर मैं घर म हंव रे, नहीं त कब के चल दे रहितेंव। ए दाई, मोला खास के भूख लगत हे वो, पैसा दे ना वो, चॉकलेट उकलेट खाहूं। नइ खाय बेटा, चॉकलेट ल रे, दांत सर जाथे। त बिस्कुट खा लूं। अरे टूरा, उहू मीठा रहिथे, नइ खावय। त नड्डा खा लूं दाई, नड्डा। अरे बेटा, ओमा पेट बिगड़ जथे, तेलहा चीज ए ओहा, कतका दिन के बने रथे, कतका दिन के। त का खाहूं तैं बता, मीठा खाबे तभो नइ बनत हे, नमकीन खाबे तभो नइ बनत हे, त का जात खाहूं मैं? अरे बेटा, तोर बाबू ह मछरी लाही ना, त भात साग खाबे बढ़िया दबा के, जाने रे बेटा। मैं नहीं, मैं कायच खाहूं, मोला पैसा दे, अभी दे, मोला कस के भूख लगत हे। अब बता बेटा, अउ काई खाबे रे? नइ खांव दाई, नइ खांव। त का जात खाबे? बाबू ह मछरी साग लाही त उही म भात खाहूं। हाँ, अब समझ म आइस तोला।